एक नया सीआईडी ऑफिसर आत हवय। हाँ सर। त तुमन इतने दिन बाद पोक मत दहा। हाँ। बता हम सेटिंग के बारे में बोला। हाँ। ठीक है ना? हाँ। नजर घुमाए रहा, सर आत हे ये तीसरा। हाँ सर। हाँ, तो ओकर नाम हवय सीआईडी ऑफिसर विक्रम। वो दे आत हे का सर? का हाल हे हमर नया मर्डर केस के? केस ना हमारा हो गया सर। ए, डिस्पोजल पत्री बांटत हवय। त मोला 10 नहावन तक ओकर जम्मो के जम्मो डॉक्यूमेंट चाहिए। हाँ सर। सर, नानी ल मोरो बचा दहा हो। तू ऑफिसर इधर नहीं पूरा हतरहम हुआ कि का हो? ठीक है, सब कोई मिल बांट के खाबो ओला। त हमारा अभी नया जो केस हवे ओकर छानबीन करे चलथन। ऑफिसर दीप, गाड़ी निकलो। आहो। सर। ओ my God, ये का मिलिस यार मोला? गोबर चोता हे। अरे, ये ला पत्ता में एक चोता हाके चल दे का सारा। मर गए कति मेर जाके। सर ला बताए लागी। चला सर, ये दे का गोबर हाके दे। अभी मोटा का खोज नहीं रहा। रहा ले लो हो, रहा ले लो, रहा ले लो, रहा ले लो। डौकी खतरनाक होत हे, डौका मरे होही लागत हे मोला तो। माहौल उसने लागत हे ऑफिसर। हाँ। उसने छोही। साले कोनो कर फंसा के मर गए होही। मोला डाउट जात हे। पक्का कहत तो, पक्का वो छोही, देखत भागत नहीं हम। वो हमारे ऑफिसर मन ओ, मैं पूछे था तो मन पारा मोहल्ला तक फंसा अच्छा कहीं से था। हाँ, तो चला। ए दे मिलिस हे हो। ए दे मोहल्ला मिलिस हे, का हे तो? अब सर कन फोन करे लागी, कहूँ हाँ, लेवा करा फोन लेवा जल्दी। लगात, लगात रहा। हेलो। हाँ सर, ए कहिथे वो मर्डर होए हे ना, तेकर कहिथे सैंपल हम मिल गए हे हमन ला, हमन आप मन के पास लेके आत हन। हाँ, हाँ, जल्दी लावो, डौकिया मोला मार डरत हावे ती। सर, ए दे कहिथे सैंपल मिल गए हे, तेला हमन तुरते लेके आत हन सर, ए दे इचित दे आत हन। हाँ, लावा हो, जल्दी लावा, लावा। ए दे सर, हमन ला सैंपल मिलिस हवय, अउ ए मर्डर के तो आय, देखा तो बने जांच पड़ताल करा। हाँ, लाश वाश से कुछ पता चलिस? लाश के तो अभी पता नहीं चले हे, लेकिन गोबर लागत हो रहे छुई। देख लेवा सर बने। मोर डौका मिल गे रे। पिंकू, देखा चेक करा, का का खा पी के मरे ता। या सर, मैं चेक करत रहा, का का खा पी के मरे हे तेला। हाँ, हाँ। सर, ये तो मर गे हे भाई, एकर दसनावन करे बर पड़ही हमन ला। मया लिखे नइये जी हाथ के लकीर मा, मया